घोसपुर वेझो सिंधू दरिया जे मेगा प्रोजेक्ट कंदकोट घोटकी पुल जे हलंदड़ मरम्मती कमु खे ॾोहारनि बंदि कराए छॾियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर ज़हूर उगाही मूजिब ज़रीन जो चवणु आहे त नव ॾींहुं अॻु जागीराणी गेंग सां तालुक़ु रखंदड़ ॾोहारनि पारां कंदकोट घोटकी खे मिलाइण वारी पुल जे हलंदड़ कम ते पहुची फायरिंग करे लेबर खे भॼाए छॾियो हुयो जागीराणी बिरादरी जे हथियार बंदनि पारां कमु सचल कंपनी खां हिकु करोड़ रुपिया भत्तो तलब कयो हो पुल जो मरमतीत कमु बंदि थियणु सबब इलाइक़े पासन में मायूसी पखिड़िजी वई आहे ज़रियनि मूजिबि ज़िले इंतिज़ामिया कंदकोट घोटकी खे मिलाइण वारी पुल जो कमु शुरू कराइण लाइ ॾोहारनि खे बासर माण्हुनि मार्फत मिंथ मेड़ काफ़िला उमाणण में रुधलु आहे राब्तो करण ते एसएसपी कश्मोर ज़ुबैर नज़ीर जो चवणु आहे त कोशिशूं जारी आहिनि जल्द पुल जो मरम्मती कमु शुरू कराए पुल जे कम में रुकावट बणियलु ॾोहारनि खे गिरफ़्तार करे क़ानून जे कटाणे में आंदो वेंदो